ओलग्गी जोहार होरमारिन। एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन ओन्टे कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता लोक डंडी मेन्तओन जेका इदिन विशेष रूप नू ई डंडिन नम्है पुरखर नमन बेंजा नू पाड़ा गे तिंकर रअनर और बेंजा नू हूँ आद एन्देर, मड़वा माख़ा उल्ला, एका उल्ला साँझ बारी मड़वा गड़री अदी ख़ोख़ा, माभैर माख़ा नम्है पुरखर जे नमन रिझरंग नना गे डमकच डंडिन तिंकर रअनर और पाड़ा बेचा गे सिखाबाचकर रअनर। आ डंडिनुम इन्ना एन निमन तेंगोन। हाँ, एरा एन हूँ जोक जोक कत्थन पद्दा खेप्पो नू मेन्दन और जोक कत्थन एन पुथी गुट्ठी नू बचअर किन निमन तेंगना गही चिहुट नन्दन। एन्देरना का नम्है इन्नेलन्ता बेड़ा नू जे लोक डंडी गुट्ठी रई आद अम्बुरनुम काला लगी। नाम मड़वा माख़ा उल्ला डीजे गुट्ठी ती पाड़दत बेचदत अरा रिझरंग नन्दत और नम्है पुरखर गही तिंका डंडी गुट्ठी नाम मोधरते काला लगदत। नम्है एका एका एड़पा नू पच्चो पचगिर रअनर, पुरखर रअनर आर पाड़नर मेचनर मड़वा माख़ा उल्ला मुन्दा जोंख़र पिल्लर चेड़ा जोंख़र रअनर इन्नेलन्ता बेड़ा नू। तो आर एन्देर डीजे गुट्ठी ती रिझरंग नन्नर, तो नम्है डंडी गुट्ठी जे रई पुरखा डंडी गुट्ठी अदिन नाम मोधरते काला लगदत। तो एन सोचकन का शायद एंगन तेंगना चाही का अक्कुन अगहन चंदो लगभग कटिया दिम केरा बअना बेसे मंजा केरा, अन्नु हूँ एन निमन डमकच डंडी तेंगा लगदन। एन्देरना का इन्नेलन्ता बेड़ा सिरे आलर एन्देर बेंजा गुट्ठी नन्नर, आंगे ना अक्कुन सुपट बेड़ा रई बेंजा पाही गुट्ठी गही। आंगे ना एन घोखचकन का शायद एंगा गे पुरखर गही तिंका डमकच डंडिन तेंगना चाही। हाँ, एरा डमकच डंडी नू मनी का जोक जोक कत्था जे रई आ तनी कुना चिड़गना पड़गना और अपशब्द रई तो अदिन नमा गे जिया उलते मल्ला होना। ईद डंडी हिके रिझरंग नन्ना गही और एन्देर, नेख़ाएम जिया नू नेख़ाएम प्रति अगर खीस रोस हूँ रई चाहे एन्देर एन्देरिम चिड़गना लेखा कत्था रई तो अदिन एन्देर डमकच डंडी नू आलर पाड़नर बेचनर अरा रिझरंग नन्नर और एन्देर खीस रोसन एन्देर मुंजना गही चिहुट नन्नर। आंगे ना डंडिन नमा गे जिया उलते मल्ला होना। ईद रिझरंग नन्ना गही डंडी हिके। हाँ, तो एरा डंडी गही रागी ई लेखा रई। डंडी गही लिरिक्स एन मना ओंगी, निमा गे कमेंट बॉक्स नू चिआ लगोन। हाँ, तो नीम डंडी गही रागिन मेनके झोंके अरा तंगआ तंगआ पद्दा खेप्पो नू डमकच बेचा गे बेड़ा मोका ख़क्खरी, तो नीम जरूर पाड़ना गही चिहुट ननके। हाँ, तो एरा डंडी गही रागी ई लेखा रई। अंगेना की रूपल लउवा छन चढ़ी गेल रे, अंगेना की रूपल लउवा छन चढ़ी गेल रे, छन चढ़ते लउवा होआ ती बेईमान रे, होआ ती बेईमान। अंगेना की रूपल लउवा होआ ती बेईमान रे, होआ ती बेईमान। अंगेना की रूपल लउवा छन चढ़ी गेल रे, अंगेना की रूपल लउवा छन चढ़ी गेल रे, छन चढ़ते लउवा होआ ती बेईमान रे, होआ ती बेईमान। ई छन चढ़ते लउवा होआ ती बेईमान रे, होआ ती बेईमान। ई ना लउवा फूल फूले, ना लउवा चिचु लगी, ना लउवा फूल फूले, ना लउवा चिचु लगी, छन चढ़ते लउवा होआ ती बेईमान रे, होआ ती बेईमान। ई छन चढ़ते लउवा होआ ती बेईमान रे, होआ ती बेईमान। ई कहाँ का बरती आलय बरगछी डेरा रे, कहाँ का बरती आलय बरगछी डेरा रे, बारलसा चुइला जड़ी कठुआलय रे, जड़ी कठुआलय। बारलसा चुइला जड़ी कठुआलय रे, जड़ी कठुआलय। ई कहाँ का बरती आलय बरगछी डेरा रे, कहाँ का बरती आलय बरगछी डेरा रे, बारलसा चुइला जड़ी कठुआलय रे, जड़ी कठुआलय। तो ई डंडी गही किर्ताना मनी का नीन एका पद्दा ती बरात बरचका रअनर तो बरओ रअनर चाहे बरचका रअनर तो अन्ने लेखा पद्दा गही नामे होअर की किर्ताना। जैसे एन उदाहरण नू तेंगा लगदन, जैसे कि मतलब राँची ती बरात बरचका रअनर तो इदिन एन्ने किर्तोर का, राँची से बरती आलय बरगछी डेरा रे, राँची से बरती आलय बरगछी डेरा रे, बारलसा चुइला डरी कठुआलय रे, जड़ी कठुआलय। बरलसा जुइला जड़े कठुआलय रे, जड़े कठुआलय। तो एन्ने लेखा बअर की पद्दा, एका पद्दा ती बरात बरऊ रई, तो आ पद्दा गही नामे होअर की डंडिन किर्तआ गे मनी। हाँ, एरा तनी कुना एंग्है रागे जे रई, मना अंगी हुरमी पहटा तरते मल जुमरो, और ईद स्वाभाविक कत्था हिके का ओन्टे आलर ओन्टे पहटा ता डंडिन मला अख़ोर, कै ठो पहटा ता डंडिन आलर एकासे अख़ोर, और अख़ोर हूँ तो जरूरी मल्ला का आ डंडी जे रई आद हुरमी पहटा ता आलर लेखा मना अंगो। जे काहे कि एंगा गे कमेंट बरई का नीन रागे होआ बलकी एन्ने लेखा, और निंग्है डंडी जे रई आद फलनस गही पाड़का हिके, चिलनस गही पाड़का हिके। तो ईद एन जे भी डंडी निमन तेंगना गही चिहुटन आद लोक डंडी हिके, और लोक डंडी जे रई आद स्वाभाविक रई का आद नन्ना आलर ती जुमरो दिम, एन्देरना का लोक डंडी गही मतलब दिम मनी का आद पुरखर गही तिंका डंडी, हाँ, जेका पीढ़ी दर पीढ़ी नमा गे बरआ लगी। एन डंडिन तबेम एन मा जुमा बआ ओंगोन नेखायम गने का एन जब तक एन अपन ती मा टूड़ोन और एन चिहुट नन्दन का नम्है पुरखर गही तिंका डंडी गुट्ठी नुम एन उजता नुम रओन, एन्देरना का एन लोक डंडी निमा गे तेंगा गे चिहुट नन्दन, एन्देरना का एन मना अंगी एन टूड़ा हूँ अंगदन मुदा एंग्है बअना रई का नाम टूड़दत बचदत, चाहे लूर कुड़िया नू, चाहे एकअम कंपटीशन गुट्ठी गही, तो अइय्या शिष्ट डंडी नमा गे मल मिनी, बल्कि लोक डंडी मिनी। लोक डंडी यानी कि पुरखर गही तिंका डंडी। आंगे ना एन चिहुट नन्दन का पुरखर गही तिंका लोक डंडी नुम पाड़ोन, जेका एन्देर अदी नीकिम टूड़ुर पाड़ुर रअनर अदी गही पता मा लगी। और एन शायद एन शिष्ट डंडी बहुत कम एंग्है जिनगी नू मना अंगी का एन पाड़ोन हूँ तंग। एन्देरना का शायद एन आ नलखन ननर की एन्देर फायदा जब एंगा गे आद टूड़ना बचना नू विशेषकर नलख मल चिओ, अदिन एन खोड़हन तेंगर की एन्देर ननोन का खोड़हन रिझाबअर की एन्देर ननोन जेका आद एकअम उल्ला नलख मल चिओ। केवल रिझ नन्ना दिम ओन्टे नलख मल मनी, जबकि अदिन एन तंगआ जिया नू, तंगआ जिनगी नू, तंग्है कया नू एन जब तक मल मेझरओन, अदिन एन नलख मल ननोन तो आ नलख गही एन्देर हूँ फायदा मल्ला। आंगे ना एंग्है ती एन निमन एन बआ बेद्दोन का एन शायद अपन ती टूड़र की एन डंडी निमन शायद एन मल मेन्ता ओंगोन, आंगे ना एन माफी चाहदन। एन्देरना का एन इन्द्रिइम नलख नना बेद्दन तो अदिन एन खोड़हा गे नना बेद्दन, खोड़हा गे आद नफा चिअन नेका, एकअम आलस चाहे आली गही जिनगी नू आद सौंरअन नेका। आंगे ना एन शिष्ट डंडी जेका तंगआ ती टूड़र की एन पाड़र की मल मेन्तोन, हाँ। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो ने एरा गे, वीडियो निमा गे दव लग्गिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर होले चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो ने एरा गे।